बोलो जगदम्बे भवानी की जय। कोडां बाई रे दुखड़े से सगपण पाछो मोड़ियो और नारियल झलायो सादे राव ने। पुगड़लो भाटी हो, बिने मां आइल रो वरदान हो। तो एक तो हंकारो कर नेकारो ना करी और एक कठी रण में जावे तो हाथ री तरवार नीचे ना मेली, थारी जय जयकार है। खोज काढणा चालू करिया, क्यों रे जोधपुर री मांग अर हरेक कोई परणीजे कोनी। अर किसे धणी ने वो नारियल झलावां। गांव राम हुवे नी जके में कई ले बतावण वाला ही हुवे। क्यों रे जोधपुर री मांग है। अरे हरेक तो कोई झाले कोनी। अगर जे झाले तो पुगड़लो भाटी है, अर मां भादरी रो आइल रो वरदान है, और शक्ति सामकुल है तो राजा होवे चाहे प्रजा होवे, शंकर भगवान ने ई एक समय आडो पड़नो पड़ गयो। जय हो। अर दादे ने लग रियो, दादा, ओ दादा। अर दादो बे टीपणो लेर आयो, कियो ए दादी, मने टीपणो झला, अर सावे रो काम है, मने ठा कोई पायो लगाए, या कोई रावळे में जलम दियो जो कोई नाम कढाए। दादो टीपणो ले परा'र जा'र आंगणे बैठा, कियो फटाफट, सुभ रो काम है। कियो दादा, अठे कोई ना तो पायो लगावणो है, ना कोई नाम कढावणो है, पुगल जावणो। दादे कियो पुगल, पुगल बाईसा रो नारियल लेर। अर दादे रो माथो ठिणक्यो। ओए बाईसा ओ, थे खर्च काया पहले छोड़ो कोनी, मने ठा लागी। कियो दादा, ओ है झोळो और झलाणो वो हंकारो करे कोनी, झलाणो इसकी मुंह है, वो नारियल हाथ में दिया बाद में पाछो वो मोड़े कोनी, बिने वरदान। आजकल तो गाड़ी ले'र ई पूंच जावे, पहली टेम रे मांय कांई है पैदल रास्तो, अर ए पुगल वाला धोरा जो हमावणा ही घणा। अर आ झाड़ाऊ मोरसावर दादो टुरिया है। अरे ऊंडा ऊंडा ढेर दादा ई लागे रे। अरे ऊंडा ऊंडा ढेर धणी लागे रे डरावणा। अरे भावे राखे रे ज्यांरे। दादो नारायण देव बणार पहुंच गया है। गांव रे किनारे पूछ्यो, अठे राज दरबार रेवे, गांव रे किनारे थोड़ा ही रेवे, वो किलो दिसे पुगड़लो, बठे जाऊं परा। दादो जार गढ़ कोट रो पिरोळ खड़खड़ाई। आगे संतरी देखर बोल्या, कुण? कियो छापर रो ब्राह्मण। अठे? इयां को कियो न भाई, हूं नारियल लेर आयो। अठे जात रो ब्राह्मण हूं, हरेक घर री रसोई पाणी बैठे कोनी, अठे राज दरबार में कोई कमी कोनी, म्हारी नेम क्रिया जकी भंग को होवे। दादे रो नाम लियो जणे मांयला बड़ा ले लिया वा दादे ने। दादे रे ढोलियो डाल दियो। दादे ने कच्ची रसोई भावे कोनी। खोड़ीलो घणो वे दादो, पक्को भलाई भाटो ही जला दो। पूड़ियां काढ जिमाई दादे ने, हिरांतिया लगा दिया, पण दादे ने नींद नहीं आवे, वो नारियल रड़के, छाती रे मांय मींगणी रड़के जा। कांई स्कीम हूं जलाऊं। सादे कंवर रो नेम हो, 4 बजे भगावटे स्नान संपाड़ो कर और 1.25 घंटो भादरी राय री माळा फेरिया करतो। दादे ने नींद ही होज के मांई कोनी, जार बे संपाड़ो करने बैठा जके टाइम खने माचो, माचे रे ऊपर कपड़ा पड़िया और दादो बठे जार बैठ गया। राज दरबार नापणार कियो, दादा, कपड़ा जला दो नी। कियो म्हारी होगन ना कोई बात हूं मत हो। ए कपड़ा रे चक्कर में नींद ही को आई नी। बी कपड़ा में पळेट और दादे खट बनायो वो नारियल। पाछी मोड़ दे नेम हो गयो। भगत हो शक्ति हो। सण दणी सड़न सलराट बोलियो, हाथ में। कियो दादा, कांई जला दियो? कियो ब्याह। 4 बजे रो हाथो मांड्यो ने भगावट था तो। किसो काम है और कांई लेण देण है? दादा, नारियल वजनदार लागे, सरोदो पड़ गयो। कियो खेत सिंगरा बाई है और कोडा बाई नाम है, जोधपुर री मांग है, म्हारे थारे हागे ब्याह। कियो है? जोधपुर री है मांग। राजघराणो तेज हो। कियो दादा, आज तांई नेकर नेम हो, ओ नारियल जद राखूं, मने पना और आपरी पार्टी मने म्हारी हद में पहुंचावो। तो ओ नारियल राखूं, नी दादा पार पड़े कोनी, मने रोड छोड़े। कियो भाई, जोर तो अड़कमाल जी आगे रोड है, छापर वाली थे मुआ जाओ ने किन्नी हादी मार सके कोई ठाकुर। दादे कांई है, लारूं ओ थे टिपुरी। कियो थाने हद में पहुंचा। हमें बिघन पड़े बात रे मांय, बा रायकणी जकी देखियो रे, पहली टेम रे मांय ब्राह्मणी नारियल लेर जावतो। बी रायकणी पूछ लियो, दादाली डावड़की ने। कियो ए बाई, दादो दिसे कोनी, बूढ़े बडेर बिना कांई है, वो गवाड़ हूनो लागे। दादो दिस्या कोनी, किने गया? कियो रावळे बाईसा रे नारियल लेर गया नी। किसे गांव? के पुगल। रोलो गोडा में। आखा पारा जालूड़ा। रायकणी रे एक बच्चो, वो खाली हांडियां चरावणे रे ध्यान हो और माण दाई जाण तो कीं कोनी। कियो रे आखा पारा जालूड़ा है। एर बात उकळ चुकळ हुई। एर ओ सनेसो कुण पहुंचावे? बीरे मन में चिंत्या, हरेक ने कह दां तो कह दे बेटी री बाप, जोधपुर री मांग, मोहिला री बेटी, पनीजे भाटी ते जाली कुड़ी झाटी बीच में क्या तीसरो बळ ताली फोड़े। एड़ो काम ना करया करे, छोरो घरे आयो कोनी, हांडा लेर गयोड़ो। एक दिन छोरो आ गयो, बीरी चिंत्या देखी, एर छोरो दोफारी टेम रे मांय हांडिया लेवड़ी दावणा टेकुड़ा आ गयो। सांड्या रो गेवाळी, सांड्या रो गेवाळी वो तो दोफरां घरे आयो जी। परणायोड़ी, मन में रेवे आमण धूमणी, बीरे छित्या लागोड़ी बा। सांड्यां रो गेवाळ दोफारां घर आयो, अर माँ खनी देख्यो। कियो ए माँ, म्हारे जिसा बेटा और थारे आ दिल पर उदियासी, मन्ने सेवन कोनी हुवे, कांई चिंत्या लाग रखी। कियो ए माँ, बेटा, चिंत्या कीं कोनी, गांव रो कागलो गांव खानी उड़े, राज दरबार री मांग है जोधपुर री, पुगड़लो भाटी पनीजी। म्हारे चैन री चिड़िया उड़े कोनी। कियो ए माँ, ई बात री कांई चिंता करे है? सांड्यां म्हां कने मोकळी, हूँ राती भूरी चट सूं संदेशो पहुंचा दूं ढळती रात रो। डील रो खगड़ो, यां पर ओ मम्मर साहब है नी मोती। कियो पैदल ही जा सकूं, म्हारे कोई अमूदणी कोनी। तो राईको कांई है, पिलाण करे है, कियो मां, मने एक जोधपुर रो मार्ग कोनी जाणूं। कियो बेटा, रेलवे चिल्ला आ जावे बीच में, फाटक दे दे बे। कियो ए मां, थू ही झाल र बैठ जाऊं, मने हीद बता दे, लाम छड़ बंदूक जावे नी, जियां ही जाऊं। तो राईको चढ़े है, अरे चढ़ियो यो ठीड़ रे वो तो जोधपुर ने जावे। टंटेर ने बाइड़ में घाले और कोई कोनी। सरपंच साहब वाला मोंड तकड़ा करड़ा। चढ़ियो यो ठीड़ो, चढ़ियो यो ठीड़ो, वो तो जोधपुर ने जावे जी। बोलो जगदम्बे भवानी की जय हो, भौमिया दादे की जय हो। चढ़ियो यो ठीड़ो वो जोधपुर ने जावे, सनेसो पहुंचा दियो ढलती रात। गढ़ कोट जाई पड़ियो वा। जार परोळ खड़खड़ाई, संतरी देख र बोलियो, रे मामा जी, मामा जी। करियो, क्यों रे, ओ भाणो किसो आ गयो? कियो रे कुण है भाई? कियो हूं छापर रो राईको। कठे लेर मरियो टंटेर ने मींगणा कराए गई मान आगे। कियो राज दरबार रे सनेसो ले रही हूं। कि संतरियां नी ध्यान हो, कियो बात तो इब फोलाई जुड़ी है। गढ़ रे कोट रे मांय तो बीं राईके ने कुण जावतो, बा अर्जी पेश करी। पढ़ियो पत्र अड़कमाल जी, फौजां सिणगारी है, हाथी सिणगारिया 1.25 लाख। आधी रात रो पग को ऊपर पणार मोड़ बांध र बैस गया रो। राजा परणीजण जावे जणे परजा लारे क्यां रेवे? कियो रे पलेटां ठोक हां, रसगुल्ला पांती आई, माळ दाई डोली जी देखियो कान पीळा करी, पेटी बाजो केसरी गांव ने बोई ठुक गयो। इयां ठा कोनी हैज की है, लोळा तोड़ा राज। तो कांई पत्र पढ़ियो अर कांई फौज ने सिणगारी अर कांई बात बण जावे। जिते वो पुगल रो भाटी हो, बे आपरे एकला ने संदेशो देवड़ो, कियो टेम टेबल आ जाए, मामलो जोड़ रो है। पाणी घालिया भलो। कृष्ण बंसी कृष्ण बंसी माई बोतो हो, साधो रे कहाँ मरी नाम जी। हाथी रे, ओ जसू परे। पिंगला असवारी लड़े झड़ियाती, सांडा रा दायोड़ा गूंजे टोडिया। जोधपुर री फौज आई, हाथी री असवारी जी। घेरो रे लगायो गढ़ रे बारणे। बोलो जगदम्बे की जय, भूमि दादे की जय। जोधपुर दरबार में समर तैयारी करी जिते कृष्ण वंश माय भाटी वंश है, वो कृष्ण वंश है। कृष्ण वंश माय वो सादो कंवर नाव हाथी रे होदे से छापर नावड़ो हाथी लेर बींद राजा ये नी जगह काई है के आगे आदमी वे नी जणे फूटरा लागे ने किन्या लूटण वालो ज्यां अपरो को घणो लागे। मोटो मोड़ बांधुड़ो और डील रा ठाडा, हाथी रे माथे बैठा, गांव रा छोरा लारे गया, कियो बींद आ गयो, बींद आ गयो। कियो देखो कहीं माइला बड़ा लेओ। मेलां दाखल हुया छतरी, फेरा जल्दी लिया, कोडां परणा दी सादे राव। जिते जोधपुर दरबार री फौज आई, फौजां दल पिंगला, पिंगला नाम घोड़े ने केवे। फौजां दल पिंगला, असवारी लड़ झड़िया, सांड्या रा जायड़ा गूंजे टोडी। खन्ने कह रे टोडिया, बळद गाडो होजी लेर टुल गया। राजा परणीजण जावे जण पर लारे क्या? फौजां दल पिंगला, असवारी लड़ झड़िया, सांड्या रा जायड़ा गूंजे टोडिया। जोधपुर री फौज आई, बा हाथी री असवारी घेरो लगायो गढ़ रे। बिने तो चंवरिया में बैठा, चौथे फेरे हुई बाई पराई। आगे भाई साहब बठे आर ऊभा रह गया, मोटो मोड़ बांध। पुगड़लो भाटी देखर बोलियो, दादा, थारे मारे बात कांई उड़ी, अठे तो कोई हम तम करे कोनी, हूं एकलो हूं। हर डील रा ठाडा हर मंगनो हाथी आर फंसे ज्यां पोळ रे मांय फंस गई राज दरबार। जाऊं किने, अजूं बेटी बाप री है, राज बादशाह रो है, मुंह कोरा की कोनी, मने हड़को तो। जकी टेम में सातों ही भाई जा और राज दरबार ने समझायो कि आप जोधपुर गढ़ कोट रा राज घराणे रा आदमी हो, आप राज दरबार आया जे पाछा घिर जाओ। कई सत्संग में जागण जमाळा आपां बैठा जका ई केवां, कंवारी बेटी रे 100 बर हुवे के 100 बर को हुवे, बर तो एक ही हुवे। 100 हर हुवे, 100 जगह हर ने जावां नी जणा बर लास्ट जाऊं तो एक मिले। और कई मायर का उबाई कहते 100 बर हुवे, 100 कोई बर हुया बैठे। क्यों राज दरबार, लिख दिया विधाता लेख रत्ती एक खाली ना जावे। आपरे साथे अंट कोन्या और पुगड़ले भाटी रे आगे लेख राज दरबार आप रंग में कुरंग नाखे। क्यों थारी कोई बात कोनी, मारी मांग पुगड़लो भाटी परणीज्यो है, ई शरीर हूं पाछो माऊं जाइजे। तो युद्ध चालू है, बठूं भोमी जी महाराज समय है। जिननी जिनी तो ये साजनी, खा दुर्गा का दास, मारी मुंडा सूरो पीजो, बो बिन थंबे आकाश। जिननी जिनी तो चार जणी, बे चार किसा, बे चार किसा। राम जी भाई राजा दशरथ रे लड़का चार। काम रा वे जिन बीता, घणा काम रा को वे। जिननी जिनी तो चार जणी, मत जिणजे 40। बे चारूं रिण भंजणा, बे चारां रा 40। जय हो दादो, दादो हमें। अरे मोयल छतरी समिया बट, हमें बांसुरी आवाज। हो जातो समाली जी। बाजा बाजा बरछां रा बरणाट फौज रे माही जी। मरण जीवण रा बेरा नहीं रे पड़े। जय हो। बोलो जगदम्बे भवानी की जय। मोयल छत्री समिया बठे सातों ही भाई है जका साथ रे मांय धरती माता ने धोक दे पणा रे रण रे मांय जूझ्या है। मोयल छत्री समिया बठे फौजां समाई है, भालो समायो है बिजळा सार रो। परबत पहाड़ गुड़ाया छत्रियां, गिरी मेर सा धूज्या, धरती धूजी है। मरुधर देश महाभारत रच गयो। बाजा बाजा बरछां रा बरणाट फौज रे मांय। मरण रा जीवण रा बेरा नहीं पड़े। आपरे पराये रे सावण भादवे रा लोर उलट पुलट वेन ज्यां ठा लागे आई। पहली टेम रे मांय सथरी लड़ाई, जिते फौज काम नहीं आवती नी, जिते बींद ने घाव कोनी घाव। छोटा ही छोटा भाई राघवदास जी महाराज रा भीलडो जी महाराज बांरो नाळ रे मांय मिंदर है, रथ रे आगे एक सिरप मानी, कियो आवे नी बाईसा ने साथे कोई हरकत नहीं हुवे। भोम जी महाराज बीदासर रो अठे काम आया, मोयल छत्री काम आया, बीदासर रे मांय शीश निरवाळ धड़ बांरी जूझणी। भोम जी महाराज एक टेम रवाना होया ने एक टेम बाईसा ने कह दियो, कियो देख भाई, म्हारो शीश कटेला थारे रथ में आवेला, नीचो ना नाखी थारी जय जयकारी रेवेला। बीदासरी में आवता बो शीश कटियो जावता ही दे रथ रे मांय। सादे कंवर ने ध्यान को लाग्यो ने भाई शीश रथ रे मांय आ गयो, पावणा तो आप ही स्पीड बाजा ने ऊंचा नीचा ही। फौजां रा फंटवाड़ करिया, खड़क्या सावत सूरा। सारी फौज काम आ गई एकदम। अड़कमाल जी एक बंच्या और पूरी सातों भाई यही काम आ गया, जूझ गया, धड़ चाल गई, ज्यां काळका विकराळ हुवे नी, ज्यां विकराळ हो गया। जुझार रो यां केवे नी, कठी शीश पूजीजे, कठी धड़ पूजीजे, कठी कह नी के बांव पूजीजे, हाथ भी पूजीजे। जुझार रो मतलब आंगळी कटगी जणा आकाश चढ़े। जागृत भूमि बिना बा नीची पड़े पड़े, जिते बा आकाश में चाल जा। फौजां रा फटवाड़ करिया, खड़क्या सावत सूरा, भालो भड़कायो चारूं ही खूंट। नाळ सीमा आगे पुगळ, कोडमदेसर पुगळ में आ जावे। भीलडो जी महाराज नाल में जावता ही कियो, लो जीजोसा आप पधारो, जमीन फाटी जो भीलडो जी महाराज तो बठी प्रवेश हो गया। कोडम देश रा झाड़का में जावता पुगल आला भाटी राजा आई देखियो, कियो हमें कोई कोनी, कियो वा रे हूँ। आ मैं है नी माड़ी घणी हुवे। कियो तीन रजवाड़ा री लड़ाई, मोहिल काम आ गया, राठौड़ काम आ गया, वा रे पुगल भाटी ओ जावे जीत। बात रे साख होवे ने मोड़ माथे कही जाया करे। कई ताल कंवर साहब बोला को रिया नी, घणी शोभा करी जण कियो, कंवर साहब आथा थोक तो आपरा कोडा बाई कियो, आप तो म्हारे सिर रो सेवरो हो, और जित्ते म्हारा भाई है थां कने कीं सामान कोनी, शीश री करामात है। कियो रे खत्म उड़े रो माथो घालियो। आगे ढोल नगारा बाजी। कियो कंवर साहब शीश नीचो ना नखाओ, मने ढोल अठे झाड़का में बाजतो लागे। शीश नीचो नाखणो वो जोधपुर दरबार हो बांरी मता घूमी पाछी। कियो रे लाखां री तादाद रे मांय आदमी लेर आया पाछा जोधपुर जावां जके ना मंडप दीस की ने वो शीश नाखने। कियो एक बो को लड़े ने पुगल भाटी बीरे हाथ में तरवार है बा लड़े। लारे पहुंची। एकली ओ असी वारी मौत हो, घोड़े रे चढ़ी आयो जी। जय हो। दादो हुग्या वो संतू। कुण करे म्हारी सेवना? कर्नल मां मिल गया। लोवड़ी दड़काई, साइंत हुया। क्यों अठे? कुण करे म्हारी सेवना? कुण जोड़े मने हाथ? किसी भोम में विराजसूं, मने घणा जोड़े। राठौड़ वंश धोकिया थाने। दादो के बतलावे। हम तो पूजा दूं सोवे गाम में। अरे धूड़ो राणो गावे कथना। नित उठ शीश निवावे जी। शरणे पड़िया ने सोरा जो। बोलो जगदम्बे भवानी की, भूमि दादे की जय हो। एकली वो असवार वो घोड़े चढ़ायो, अर खांडो चलायो है सादे राव ने। सादे कंवर जी ने कियो रुको, सादे कंवर ने आपने घूमे। कियो सादा कंवर, आप नहीं लड़ो, आपरी आ तरवार है, आ शक्ति री मर्यादा मैं तोड़ को सकूं नहीं, और आ तरवार तू नीची रख दे। कियो आ रखी तरवार तो जमीन फाटी जो कांई है, सपणी उपणी जमीन में पड़ गई। सादे कंवर ठोकी खांडे जो साइड सप। सादो कंवर काम आया, कोडां सती हुया, अग्नि जलाई जूनी नाल। मोहिल छत्री आया देसणे, भूमि जी महाराज अपार भाग्य काम करता। करणी माता सैंद रूप शरीर हुआ। देख र बोल्या, चंड मुंड राक्षस रे कान ज्यां काल का विकराल हुई जन शंकर भगवान ने जार चरणां में पड़ी नो। कियो रे हरेक को रुके कोनी। शांत करो। नुकसान कर दी। जुझार री कला री सीमा को होवे। जुझार रे हमेशा दिष्टि में नहीं रहणो। कई चौपड़ पासा खेले नी, कदी नहीं खेलणो। जुझार री हमेशा नजर एक ही को रे ने भाकर फाट जाए। करणी माता वा लोवड़ी दड़काई, सांस कियो मां जाग्या? कियो 5 कोस पाछा हालणो पड़े। कियो मां बा सूनी भोम पड़ी, ओ 100 जाटां रो गांव है। ओ 100 गांव है नी, सात बास आठ। ढकणियां पड़ी है नी मड्डी माथे। बे अठूं कांई त्यागन कर पणार बूझ गया। कियो मां बठे सूनी भोम है, मने कुण दोगी? कियो राठौड़, राठौड़ां साथे म्हारो युद्ध हुयोड़ो है। कियो युद्ध हो भलाई हो, आपरे पीठ में रही और आपने आज ताईं गिनायता, थाने आज बाद में दादो कैर बतला। राठौड़ वंश धोक ही, थाने दादो कह बतलाही, धाम तो पुजा दूं सोवे गाम। बोलो जगदम्बे भवानी की जय हो, भूमि दादे की जय हो। आज ओ संतां हूं एकली बैठ गई।